तव्हां वटि यकीनन उहे केतिरियूं ई दावतूं बल्कि हर ॾींहुं तव्हांखे जेको आहे न कॉल्स ईंदियूं हूंदियूं, केतिरियूं दावतूं जेको आहे उन्हनि खे एक्सेप्ट कंदा आहियो ऐं किथे किथे वञणु पसंदि कंदी आहे? मुंहिंजी मिठी ऐं जेको मूंखे इज़त ॾींदो आहे, मान ॾींदो आहे ऐं उनखे न ॾिसंदी आहियां वॾाई नंढाईअ खे सही त हुनजी लेवल छा आहे, ख़ूबसूरत ऐं लेवल खे न ॾिसंदी ऐं मोहबत खे ॾिसंदी आहियां। जी छो जो लेवल कंहिंजी बि जेको आहे न का मथ भरी न आहे, इज़त सभिनी जी हिकु जहिड़ी आहे। अलाह साईं सभिनी खे हिकु जहिड़ो पैदा कयो आहे। बेशक। ऐं तव्हां ॾिसो अॼु बि उमिरि ते वञो, हज ते वञो त हिकिड़े ई लिबास में तव्हांखे सभु वॾो माण्हू नंढो माण्हू सभु हिकिड़े लिबास में हा बिल्कुलु। जॾहिं अलाह वटि पेश थींदा तॾहिं बि हिकिड़े ई लिबास में हूंदा। त इनजे करे माण्हू खे वॾाई न करणु खपे। वॾाई त उनखे जुगाइजे, उनखे जुगाए, असां छा आहियूं? वॾाई न करणु खपे। हुनजी मिटी बि न आहियूं, खाक बि न आहियूं। उनखां पोइ तव्हांखे हिकिड़ी मज़े जी ॻाल्हि ॿुधायां। जी मैडम। त हींअर गर्मी हैदराबाद जी त रिकॉर्ड टोड़े छॾिया आहिनि। हैदराबाद जी गर्मी, हिन गर्मी अहिड़ो हाल कयो आहे जो बंदि करे रखी छॾियो आहे। हा, घरनि में वेठा हुजो बाबा, निकिरण जी ज़रूरत कोन्हे। माण्हू जी दिलि नथी चवे त घर कमरे खां निकिरी माण्हू ॿिए कमरे में वञे। त मूंखे मुंहिंजी दोस्ती यार छा, सियारो ईंदो तूं चवंदी सीउ आहे हाणे नथी निकिरां, गर्मी ईंदी तूं चवंदी हाणे गर्मी आहे नथी निकिरां। तव्हां त मुंहिंजी अम्मा वारी ॻाल्हि कई आहे। आख़िर उहो कहिड़ो मौसम ईंदो जंहिंमें तूं निकिरंदी? मूं चयो जिथे जेॾी महिल माण्हू खे ज़रूरत में आहे त माण्हू निकिरे थो न, कंहिं प्रोग्राम में, कंहिं दावत में। ऐं हीअ टाइम मुंहिंजे उथण जो न आहे, पर ॾिसो जॾहिं वक़्तु जॾहिं पंहिंजी माण्हू जी ज़रूरत पवे थी त माण्हू वञे थो।